Created with free version for non-commercial use. बापजी के भाई बराबर 7.5 साल रा लागोड़ा है। कांई शनि महाराज? तो के कांई करो? तो के भाई कीड़ी नंगरा हींचो। उणे जरिए वे कीड़ियां ने ले जान पहुंचावे दोणो, और नी तो बापड़ी कीड़ियां ने जंगल में कुण जान पूछे? भगवान सबने दे। फिर कहे, कर्मों अनुसार पदार्थ पहुंचाता सबके दर है। जेड़ा जेड़ा जिणारे कर्मों में लिखियोड़ा हुवे, उणारे भगवान पेली भुगतो करे। कर्मों अनुसार पदार्थ पहुंचाता सबके दर है, और ये कोटि ब्रह्मांड पालक ओ सा बड़ो जबर है। भगवान जेड़ा जेड़ा कर्म दे, बेड़ो बेड़ो चूण सबने दे। संसार भर के प्राणी प्रभु तेरे आधार पर है। संसार भर रा जितना भी प्राणी है, वे भगवान आपरे आधार माथे चले और जीमे। आप बरसात नी बरसाई तो हेंगों रे फोड़ा पड़ जावे। आप पूरी सृष्टि पळे। Hello, hello, hello. फिर कहवे, कर्मों अनुसार पदार्थ पहुंचाता सबके दर है। असलू राम जी महाराज इण वास्ते कहवे, जिसको विश्वास नहीं तेरा वो रोता फिरे दर दर है, और असलू राम विश्वास करके वो रहता बेफिक्र है। के भई जिने भगवान रो विश्वास है, उणे तो कोई भी बात रो फिक्र नहीं है, और जिने भगवान रो विश्वास है ही नहीं, उणे कई फिक्र फिरे, फिक्र लागोड़ा ही रहे। असलू राम विश्वास करके वो रहता बेफिक्र है। जिने भगवान रो विश्वास है, उणे कोई बात रो फिक्र नहीं है। बोलो भक्तों भगवान की जय। बोल बो करो भैया, जय जय बोलीजे कोनी, हैं? बोलो शंकर भगवान की, बोलो द्वारकानाथ की। तो संत मिलन को जाविए और तज माया अभिमान। अरे ज्यों ज्यों पग आगे धरे तो त्यों त्यों यज्ञ समान। संत मिलन को जाविए तज माया अभिमान। सत्संग में जाओ, उण टाइम घरूं रवाने वो, उण टाइम है मोह माया बीजी छोड़ न पछे रवाने वो, गालो भगवान रा भजन सुनो। तज माया अभिमान, ज्यों ज्यों पग आगे धरे त्यों त्यों यज्ञ समान। जागण रे वास्ते, सत्संग रे वास्ते, हुणने वास्ते घरूं रवाने वो भाई आज हालो भजन में, तो घरूं एक पाउंडो भरो, एक पाउंडो कितो कीमती है। जागण रे वास्ते एक पाउंडो भरो, चाहे भले घर में एक मोटो यज्ञ कराओ, इतो फल मिले। तो 100 पाउंडा भरो तो 100 यज्ञ रे जितो आपने फल मिले। हैं? ज्यों ज्यों पग आगे धरे त्यों त्यों यज्ञ समान। तो महात्मा देखो केड़ा केड़ा भजन लिखने गया परा और अपे लारे गाथा गा रिया हो तो अपने भी फायदो है। तो जिण भजन में शब्द है, कुछ गुण है, और शब्द हुणने कुछ अपने प्राप्ति वे, वो तो भजन है, और नहीं तो सीधा गाया और खाया, उसमें कुछ नहीं है। कुछ न कुछ मिलना जरूरी है, उसी का नाम भजन है। तो सतगुरु ऐसा कीजियो और दुखे दुखावे नाय। अरे पान फूल तोड़े नहीं तो रहवे बगीचा माय। गुरु महाराज केड़ा चाहिए, बाग में ही रहवे और फूल ही तोड़े नहीं और बगीचो है जी दिनों दिन फलतो जावे। नी जण कोई कोई गुरु महाराज एड़ा वे बाग रो नाश कर दे। हमूं तो उजाड़ न रख दे, एड़ा गुरु महाराज नी चाहिए। गुरु महाराज जी चोखा चाहिए। तो केवलदास जी महाराज एक भजन में कहते हैं, Created with free version for non-commercial use. अब मारो जनम सुधारो रे। दयालु, अब मारो जनम सुधारो रे। गुराजी मारो अब मारो जनम सुधारो। दाता मारो अब मारो जनम सुधारो। लख रे 84 में घणो दुख पायो रे। लख रे 84 में घणो दुख पायो रे। दर दर पशु अवतारो रे। ओ रामा, दर दर पशु अवतारो रे। भूखी प्यासरी इंसान री। भूखी प्यासरी इंसान री। ओ दुख परो थे निवारो रे। ओ दुख परो थे निवारो रे। दाता मारो अब मारो जनम सुधारो। गुराजी मारो अब मारो जनम सुधारो। गुरा बिना साई करे कुण जीवरी रे। गुरु बिना साई करे कुण जीवरी रे। तीरथ करी लो हजारों रे। ओ रामा, तीरथ करी लो हजारों रे। देखूं तासु वाटा तुझेरा। देखूं तासु वाटा तुझेरा। सुखदेव नारद प्यारो रे। रामा सुखदेव नारद प्यारो रे। दयालु मारो अब मारो जनम सुधारो। दाता मारो अब मारो जनम सुधारो। गुरा बिना ज्ञान ध्यान सब झूठा रे। बारी बारी म्हारी आई जी बीनती रे, घड़ी रे घड़ी म्हारी आई जी बीनती रे। बेगी थे सुणजो पुकारो रे। ओ रामा, बेगी थे सुणजो पुकारो रे। Free version for non-commercial use. कृपा कीजो, दाजी के बल पर कृपा कीजो, सिर पर हाथ थारो रालो रे। दयालु सिर पर हाथ थारो रालो रे। दयालु दाता अब पड़ जल में गुजारो। दाता म्हारो अब पड़ जल में गुजारो। बोल सतगुरुदेव की, भक्त और भगवान की। थोड़ो पाणी। अब को केड़ो? वो भोले भंडारी बन के ब्रज की नार गोकल में आ गए। एक दिन में वो Created with free version for non-commercial use.